इसा है, तू अपणी मौज में रह अर मैं अपणी में। तन्ने मेरे पत्ते ना खोलने अर मैं तेरे ना खोलूं। संदीप, तू आज किमे तावळा नी आ गया सै घर नै? हाँ बाबू। बाबू, कह आया हूँ पूनम नै, ताती ताती रोटी बना दे, फिर खा लियो। के हो गया फिर? बादी ही तो टूटी है। अमित की दुकान पर जाइयो, नई बादी ले आइयो, वा घाल लियो। आए, एक चिलम भर लेता। दो गोसे लगा ले बाबू, अर सिलगा ले आग। इब हुक्का भी तन्ने बहू भर के देवेंगी के? हाँ, दोनों बहू मन्ने टोक ली। संदीप ती मन्ने कह्या, पर सारे इसी ढाळ कानां पर कै तार गए, जणु हम इस घर में फालतू हां। सुणै है? हाँ बोल। जिस दिन तै ब्याह होया उस दिन तै तेरी ही सुणूं हूँ। मैं नू कहवै थी, ब्याह का सीजन चाल रह्या है। हाँ तो? हाँ तो के, कितै ना कितै तै ब्याह में तो बुलावा आया ही रहवै है। किमे पीसे दे दो मेरे तै, मैं दो सूट सिमा लूंगी। क्यों, सूट के थोड़े हैं तेरे धोरै? क्यों खर्चा करवावै मेरा? मन्ने सारे पहर लिए, अर लुगाई ब्याह शादी में बार बार वे ही सूट पहरती अच्छी ना लागै। अच्छा, हम माणस तै एक जोड़ी पैंट बुशर्ट में 10 ब्याह काट द्यां हां। माणसां की बात अलग होया करै। बताओ, मेरे पे थोड़े से रुपये खर्च नहीं कर सकते थम? तू थोड़े खर्चे की बात करै है, जो किमे करण ला रह्या हूँ, तेरे खातर करण ला रह्या हूँ, अर जो भी जोड़्या है ना, तन्ने ध्यान में रख के जोड़्या है। फिर वो जितना जोड़ रख्या है, उसमें तै थोड़ा सा मेरे ऊपर खर्च कर दो। ठीक सै, ले लिए। कितने के आवेंगे? मैं पहले दो सूट पसंद कर लूँ, फिर आप तै बता दूँ कितने के आवेंगे। ठीक सै, बता दिए। अरे सुणै सै के? हाँ। वो अपणे चीचड़ां आली दवाई बच री सै, अन भैंस्यां के ला देता एक दिन। मन्ने तो ना बेरा जी, जनक पै पूछणी पड़ेगी। जनक के घर नै थोड़ी ले गया होगा, अड़े धरी होगी नोहरा में। हाँ, होणी तो आड़े चाहिए। चल, मैं देखूं सूं दिखा। देख लो, फिर सांझ नै ला दियो। हाँ, ठीक सै। यो तो काला तेल सै गंडासा का। अर अड़े तो कोई दवाई दिखै ना मन्ने किते। वो दवाई तो को मिली नै। फिर खत्म होगी होगी, और मंगवा लिए बाळकां धोरै। और मंगवाणी पड़ेगी। कोई ना, आप लियावेंगे वे। तू थोड़ी देर आराम दे लिया कर इस देही नै, फिर रात नै न्यू कहैगा गात दुखै है। तू मन्ने कहण लाग री, तू भी कोई देर निचली टिक जाया कर। बस 2 मिनट का काम रह रह्या है, फिर आराम में है मन्ने तो। गोड्यां में तेरे दर्द रहे, सिर में तेरे दर्द रहे, फिर भी तू निचली कोनी टिकती। फिर के करूँ तो, इतणे हाड गोड्डे चालैं हैं, इतणे कर ल्यूँ हूँ, बाळकां के भी सहारा लाग जा है। फिर मेरे भी तो किमे लागते होंगे वे। जब तू इतनी सोच की करै सै, तो मैं भी न्यूए करूँ सूं। लेकिन मैं चालैं हाड गोड्डा इतणे कर ल्यां दोनों। ऊँ भी ठाली बैठ्या माणस बोझ लागण लाग जा सै। हाँ स्याणा, हम अपणे बाळकां पे बोझ नहीं बणना चाहते। ठीक सै, चाल, कर लिया होगा, चाल घरां चालांगे। ठीक सै, चलो। ओहो, आज कित की तैयारी है? तैयारी कित की हो थी, अमित हर के बाना सै आज, उड़ै जाऊंगी। मन्ने सोच्या मखा कितै बाहर जाण का प्लान हो। बाहर जाणा होगा तो आपकी गेल्यां ही तो जाऊंगी, आपके बिना क्यूकर चली जाऊंगी? अच्छा। सुणो ना। हाँ, क्या हो गया? आप एक बार मेरे धोरै बैठो। हाँ, बोल। मन्ने एक बढ़िया सा हैंडबैग दुआ ल्याओ ना। हैंडबैग भी मैं दुआ के ल्याऊंगा के? यो तो तू खुद भी ल्या सकै है। गाम में भतेरी दुकान खुल रही है लुगाई पतोहियां के सामान की। गाम में बढ़िया ना मिलै, शहर तै लेके आऊंगी। ठीक है, जब किसे दिन शहर कानी जाऊंगा ना, उस दिन तन्ने गेल्यां ले जाऊंगा। जिसा तेरा जी करै उसा ले लिए। और जब किते बाहर भीतर जाऊंगी तो सुथरा लागेगा। तू थोड़ी सुथरी है के? लोग तन्ने देखेंगे के हैंडबैग नै? सुथरी सूं जब्बे तो मांगू सूं हैंडबैग, थोड़ा सा स्टाइल हो जा, हैं? लोगां के नू होणी चाहिए, संदीप की बहू सुथरी सुथरी नहीं, स्टाइलिश भी है। कोई ना, ले लिए, तेरे खातर तो जान भी हाजिर है। ये बैग बुग बहुत छोटी चीज है। न्यू तो मेरा भरतार मस्त है, बेरा है मन्ने, नाटे कोनी किसी चीज ने। तन्ने आज तक किसी चीज ने नाट्या हूँ जो इब नाटूंगा? अच्छा नू बताओ, आज सांझ ने के बनाऊँ आपकी खातर? रोटी सब्जी बना लिए, और के बनाओगी? रोटी सब्जी तो रोजाना बने है, कुछ स्पेशल बताओ मीठे में। घर का दूध है, नू करिए, खीर बना लिए। ठीक है मेरे पति देव जी। आजकल देखो धूप कितनी अच्छी लागे से। हाँ, तो जाडा में तो धूप अच्छी लागेगी। गर्मियां में तो बैठो भी ना जाए धूप में। हाँ, तो गर्मियां में छाया और जाडा में धूप। आज जोड़ी किस तरह बाहर बैठी भाई? भाई कृष्ण ऐसे ही मजा ले रहा धूप का। थम बताओ, थम कित घूम आए तड़की तड़की? हे, हम कित जावां थे, भैंस्यां का करके घेर में तै आए हाँ। ए, इब तो आराम ते रह लिया करो, इब क्यों दुखी होता डोलो हो? और के, दो छोरा रहा, दो बहू रही, फिर भी काम करता रहो सो। भाई, बहू बेटे तो कितना ना म्हारे पर काम की दाब देते, हम तो अपनी मर्जी ते करां सां। और के, हम तो न्यू सोचां हां, क्यों ठाली बैठ के हाड गोडे जुड़वाए। चलो भाई, थारी मर्जी से। ठीक से भाई साहब, हम तो चालां। हाँ, ठीक है, ठीक है। हाय तमन्ना, तन्ने आज बाना में दीपक की बहू आरती का सूट देख्या? घणा बढ़िया था ना? हाँ, गजब था सूट, पर वो महंगा भी उतना ही पावेगा। काश, उसा एक एक सूट अपने धोरे भी होता। अपना आले कोनी दुआवें इतना महंगा सूट, उनकी भी अपनी एक लिमिट सै, उस लिमिट तक तो चाहे किम्मे मांग ल्यो, नाटे कोनी। तन्ने के लागे है, कितने तक का होगा? कई हजारां का पावेगा। होगा 5000 तक का। बावली सै के, कम तै कम 20,000 का सूट पावेगा। अच्छा ए, इतने महंगे महंगे सूट भी होया करे? तू गाम में रह्योड़ी है, तेरी तो उड़े तक सोच भी नहीं जा सकती, जड़े तक के सूट आवे हैं आजकल। मन्ने बेरा है, मैं शहर में पढ़ी लिखी हूँ, लुगाई लाख लाख की ड्रेस भी पहर ले हैं आजकल। सही कहवे है लोग भी, दुनिया चांद पे जा ली। और के, चांद चांद पे नहीं, दुनिया मंगल पे भी जा ली। है, जे अपनी भी कोई लॉटरी लाग जा ना, तो मजा आ जा। मैं तो निरे सूट ल्याऊं। लॉटरी के नू ही लाग जाएगी, उसकी खातर पहले टिकट खरीदना पड़े से। दीपक की बहू ने तो पहरने ही थे महंगे महंगे सूट। वो दीपक खुद सरकारी लाग रहा, उसका बाबू फौज में तो रिटायर आ रहा, और उसकी माँ वो आंगनबाड़ी में लाग रही। उनका तो सारा टाबर ही सरकारी अनाज खावे से, मौज से मौज। हर एक अपने आलियां ने देख ले, तेरे आला से वो छोटी सी प्राइवेट नौकरी करे है, और मेरे आला खेत में माटी गैल माटी होया रवे है। इन दुखड़ियां ने जितना रोवेगी उतने ही घणे लागेंगे। लोगां ने के देख के जिया जावे से पूनम, कुछ अपने ते ऊपर से और कुछ तले, सब अपने अपने नसीब का खावे से। सही कहवे है बेबे। न्यू कर स्याणी, ये चाय बनवा ले बहुआं धोरे, चाय का टेम हो रहा से। कहूँ हूँ। पूनम, ए तमन्ना। हाँ माँ। ए बेटी, चाय का टेम हो रहा है, न्यू कर दो कप चाय बना दे। माँ, मैं तो कपड़ा का प्रेस करण लाग रही हूँ, एक काम करो, आप पूनम ने कह दो। अच्छा, ठीक से तो जा कर ले तू प्रेस। हाँ, जाऊँ हूँ, प्रेस भी चालती छोड़ कर आ रही सूं। पूनम, ए पूनम। बेरा ना वा बडली बहू कित गई, घरां कोनी के। ये मन्ने तो के बेरा, स्याणी इस बात का तो तन्ने बेरा होना चाहिए। या आई पूनम तो। ए बेटी, कित जा रही थी तू? अमित अर के गई थी माँ एक बै। हाँ, आज उनका बाना भी था, जा आई के तम? हाँ, हम दोनों जनी जा आया। ए बेटी, मैं अर तेरा बाबू चाह की बाट देखां हाँ। वो डांगरां आला काम कर आए अक मन्ने ही जाके करना पड़ेगा माँ? ए बेटी, ईब का तो हम कर आए और सांझ का थम देख लियो। ठीक से बाबू। जा बेटी, चाय बना दे बढ़िया सी, अदरक गेर के। हाँ, बनाऊँ हूँ, बस थोड़ी देर रुको। छोरा कोन दिखता कोई सा भी, कित गए वे? जनक तो खेत में जा रहा होगा, संदीप का बेरा कोन्या। हाँ, छुट्टी सै ना आज उसकी, गाम में बैठा होगा किते। हाँ, अमित धोरे जा रहा होगा। हाँ, आज ताश बजावांगे वो तो। और सुणा दे अमित, दुकान किसी की चाल रही है? ठीक सै भाई, न्यू सै टाइम पास हो जा सै अर घर का खर्चा चाल जा सै। बस भाई, टाइम पास होणा चाहिए। अरे इब तो तू भी थोड़े दिन बाद बहू आळा हो जाएगा। हाँ, या तो सही है भाई। एक बात सुण ले। के? ब्याह में तेरे आळी गाड़ी में बैठ के चालूंगा मैं, नहीं तो साफ टाल सै अपणी। चाल पड़िए यार, तेरे ते कोई मना ही सै? वो तो मैं बेहतर अभी न्यू सोचा था, अक संदीप और जनक म्हां ते एक ने लेके चालूं। अरे जनक तो किते भी बैठ के चल्या जाएगा, मैं चालूंगा तेरी गैल। चाल पड़िए, कोई ना। ठीक सै। ए पूनम। हाँ माँ। बेटी, चाल एक बार मेरी गेल गितवाड़ में, वो गोबर पाथ आवां हाँ। माँ, मेरे तो ना जाया जावे। क्यों ए? क्या हो गया? माँ, मेरे बहुत तेज सिर में दर्द हो रहा है, दवाई लेकर आराम करूंगी मैं तो। चल कोई ना बेटी, मैं तमन्ना ने ले जाऊं हूँ। ए तमन्ना बेटी। हाँ माँ। ए मेरी गेल एक बै गितवाड़ में चाल, वो थोड़ा गोबर है वो पाथ आवां रे। माँ, मेरे तो हाथां में एलर्जी हो रही है, 2 दिन हो गए मन्ने तो बर्तन भी ना धोए हैं। फिर मन्ने एकली ने ही पाथ कै आणा पड़ेगा। पूनम ने ले जाओ ने। ए बेटी, वा भी ठीक कोन्या, उसका भी सिर दुखे है। अच्छा माँ, मेरे एलर्जी ना होती तो मैं जरूर चाल पड़ती। चल कोई ना, तन्ने दवाई ले राखी है एलर्जी की? हाँ माँ, ले राखी है। ठीक सै तो। अरे तू कित चाली तड़के ही तड़के? गितवाड़ में जाऊं हूँ, गोबर पाथ कै आऊंगी। वो मैं न्यू कहूँ था, आज पिलसण बटै सै बुढ़ापा की। अच्छा। हाँ, कुसा छोरा सै तो बोल दे, मोटरसाइकिल पर चाल पड़ेंगे, जल्दी आ जावांगे उल्टे। कहवै तो तू सही है, पर कुणसा सै तो कोनी घरां। अच्छा, संदीप तो ड्यूटी गया होगा। हाँ। कोई ना, तू करे तेरा काम, दिन में जनक आ जाएगा ना, जब चालांगे। हाँ, ठीक सै। तू मन्ने न्यू बता, एकली क्यों जा सै? कोई सी बहू ने ले जाती, तावळा काम हो जाए, ठंड का टेम सै। क्यूकर ले जाऊं? बडली बहू के सिर में दर्द है अर छोटली बहू के हाथां में एलर्जी। कोई ना, जा तो कर आ, और के करया जा सके सै। ठीक है, जाऊं। के हाल भाई जनक? अरे अमित, ठीक भाई, तू तेरी बता। मैं बढ़िया भाई। के बात, आजकल दुकान कड़ी चक्कर ना लगा रहा? अरे भाई, कित टेम सै, यो तो घरां जाण का टेम कोनी। ये गेहूं में पहला पाणी देणा है ना, तो कनिया काढण लाग रहा हूँ। हाँ भाई, कनिया का टेम तो आ रहा है। अरे तू बता, आज क्यूकर दुकानदारी छोड़ के खेत में आ रहा है? अरे जो काम तू करण लाग रहा है, वो ही काम करण आया हूँ मैं भी। अच्छा, तू भी पाणी लगावै है के? हाँ। अरे चाचा तन्ने तो ना आण दिया करता खेत में, आज क्यूकर आया? चाचा कड़ै है? अरे यार, तेरे चाचा की तबीयत ठीक कोन्या, मैं तो थोड़ी देर खातर आ रहा हूँ पाणी संभालण खातर। अरे यार, 2 दिन पाछै तेरा ब्याह है, तू अड़े खेतां में हांडै है। अरे तो के करूँ, काम तो करना ही पड़ेगा। तेरे चाचा की तबीयत खराब होगी अर ब्याह सिर पै आ गया। अरे तू एक काम कर, जा घरां, यो पाणी वाला काम मैं संभाल ल्यूंगा आपै। देख ले, संभाल देगा ना तू? अरे हाँ, संभाल दूंगा, चिंता ना करे तू। ठीक सै तो। ठीक सै। ये तमन्ना तो घरां ही है, या माँ गैल पथवारा में ना गई के? ए तमन्ना, तू माँ की गैल ना गई के पथवारा में? मन्ने सोची तू चली गई होगी। मैं क्यूकर जाती, मेरे तो सिर में दर्द हो रहा था। हाँ तो मैं क्यूकर जाती, तन्ने बेरा नहीं, मेरे हाथां में एलर्जी हो रही है। ए हाँ, तेरी एलर्जी वाली बात तो मेरे याद ए ना रही। चल कोई ना, उस बुढ़िया का के घिसै है, आप पाथ आवैगी गोबर। वो भी सारी जिंदगी उसने गोबर ही पाथ्या है। मतलब तू जाणबूझ के ना गई? ए, सही बताऊं तो मैंने सिर दर्द का बहाना लगाया था, मेरा मन ना था आज। बेरा है मन्ने, न्यू तो पक्की है तू। तू कौन सी कम है, मैं के जाणती कोन्या तन्ने। इसा है, तू अपणी मौज में रह अर मैं अपणी में। तन्ने मेरे पत्ते ना खोलने अर मैं तेरे ना खोलूं। चाल, इब रोटी सब्जी बणा ल्यां, सबेरा आली झूठ का पाप कम लागेगा थोड़ा। ठीक कहवे है। चल। राम राम ताऊ। राम राम बेटा, राम राम। कड़े जा आया? बा पिलसन ले के आयो सूं। अच्छा, पिलसन मिलण लाग रही है के? हाँ, मिल रही है। ठीक सै ताऊ, फिर मैं माँ बाबू ने भी ले जाऊँ। हाँ, बिल्कुल ले जाओ। ठीक। ठीक। अरे जवानो। हाँ भाई। कब तक कर द्योगे यो काम है? भाई, 2-3 दिन में हो जाएगी। यार, 2-3 दिन तो यार थम मुश्किल कर द्योगे मन्ने। ना, कर देंगे 2-3। अरे, म्हारा अमित को ब्याह है भाई, सांझ तड़को लगा के कर द्यो काम ने। हमने ना बुलाओ ब्याह में। अरे, ब्याह में तो बुला ल्यांगे यार थमने, थारे बिना के ब्याह होगो, आइयो थम। ठीक सै भाई। हैं? थम आ काम ने खींच द्यो। चाय पाणी पी ली थी? हाँ, पी ली। चलो ठीक सै, तो खींच के ले लियो काम ने। ठीक सै भाई। देखिए श्याणा, मेरे तो सारे हाथ पाट गए। जाड्डा में यो बहुत भुंडा काम मेरी गेल तो। फिर तू के टके सके दे, इन्हें रोज गोबर में दिए राखे सै, इनका के कसूर सै? तो के करूं, आज कोई सी बहू भी ना गई, काम तो करना ही था। ले, यो जनक भी आ गया खेत मां तै। हाँ बाबू, चलो तो हमने पिलसन दुआ ल्याऊं। हम तो बेटा तेरी ए बाट में बैठे हां, पिलसन तो तड़के की मिलण लाग रही है। माँ ताऊ जसबत मिल्या था मन्ने तो, वो बतावै था। रोटी खा के चालेगा कि इब्बे चालां? रोटी तो बणे ना रही इब्बे, बनाण लाग रही है बहू। माँ, 1 मिनट रुको, मैं थारे कापे ले आऊँ हूँ, पिलसन लेण चाल पड़ांगे, ले के आवांगे, इतने रोटी बणी पावेंगे, फिर खा लियो थम। ठीक सै बेटा, लिया। अरे सुणै है के? कड़ै है? एड़े हूँ रसोई में, भीतर आ जाओ। के बनाण लाग रही है? सब्जी धर रखी है गैस पे। तू नू करे, बुढ़ापा पिलसन मिलण लाग रही है, माँ बाबू की कापे ल्या के दे मन्ने। अच्छा, फिर इब्बे जाओ के रोटी खा के जाओगे? रोटियां तो टेम लाग जाएगा। आटा लगा के धर रख्या है, कहंदे हो तो इब घाल दूं फटाफट। ना ना, रहण दे, आके खा लेंगे। तू तावली ए बर कापे ल्या दे, मैं दुआ ल्याऊं। नू करियो, अपने धोरे ही राखियो माँ बाबू की पिलसण। अरे जब्बे तो दुआ के ल्याऊं हूँ, कम ते कम एक की तो आपां रख लेंगे। मान लो, एक की तो संदीप अर तमन्ना ले लेंगे, तो कम से कम एक की तो हाथ आओगी अपने। हाँ, तू चिंता ना करे, या बात तो मैंने पहले ही सोच ली थी। और पिछली बार आली पिलसण तो सारी की सारी थारी बेबे धोरे पहुंचा दी थी, कम से कम अब की बार तो किमे हिस्सा आवे अपने धोरे। अरे तू चिंता ना करे, इब की बार एक भी पिलसण ना छोड़ूं, चाहे मन्ने लड़ाई करनी पड़ो। वाह मेरे पति देव। चाल, इब तावली कापे दे दे तू मन्ने। हाँ, चलो। लो। और रोटी म्हारे आए पाछे बना लिए, गर्मा गर्म खा लेंगे। ठीक सै। तमन्ना। आप आज इतनी जल्दी? हाँ, आज काम तो था ना घणा, फिर अमित का फोन आ गया, उसने भी मेरी जरूरत थी, तो फिर मैं आ ही गया। अच्छा, सुनो, आए गए तो। हाँ, सुना। माँ अर बाबू पिलसन लेण जा रहे हैं और आते ही अपने हिस्से के पीसे ले लियो। जनक लेके गया है कि एकले गए हैं? जनक लेके गया है। ठीक है, मैं आप ले लूँगा। तेरा हैंडबैग भी तो लेना है। जमा सही टेम पै आ गया आज तो। रोटी खाओगे, खा आए? ना, मैं तो नू का नू ल्याया आज टिप्पन, मन्ने ना खोल के देख्या। ठीक सै, घरां ए खा लियो, ये बनाऊंगी रोटी। जे टेम लागता हो तो एक बार अमित धोरे जा आऊं के? ना ना, माँ अर बाबू आया पाछे जाइयो, पहला पिलसण दबोच लियो, पीस्यां के मामला में घणी देर नहीं करया करे। चल ठीक है, तू कहवे है तो रुक जाऊँ हूँ। ठीक सै, आप करो आराम, मैं रोटी बना दूँ। हाँ, बना ले। सुनो। हाँ। माँ अर बाबू आ लिए पिलसण लेके, तावली जाओ बाहर ने। ईब गया। माँ, बाबू, रोटी ले आऊं के? हाँ, जा लिया। और के भाई, भूख तो लग ही रही सै। ठीक सै बाबू, ले इब गर्मा गर्म बनवा दे हो पूनम कने। हे भगवान, औलाद टेम पे दो रोटियां ही बूझ लियो, हमने तो इतना ही सुख बतेरा, क्यों सैनी? और के, हमने किते ना घणी सेवा पाणी करवाणी इन पे। माँ, के हो गया? सेवा पाणी में कमी तो ना रख रखी हमने? के बात चाल रही थी? कुछ ना बेटा, हम तो भगवान आगे थारी ए बड़ाई कर रहे थे। संदीप, तू आज किमे तावला नहीं आ गया सै घर ने? हाँ बाबू। बाबू, कह आया हूँ पूनम ने, ताती ताती रोटी बना दे, फिर खा लियो। और संदीप, तू? हाँ, मैं। ड्यूटी पर ना गया के आज तू? गया था, तावली आ गया। बेटा जनक, एक बार भैंस्यां खातर चीचड़ां की दवाई ल्या के देणी थी। बाबू, आज तो पिलसण मिली है थमने, आज भी पीसा का तोड़ा है के? बेटा, तो मैं न्यू करूँ सूं, इन मां तै एक 500 का नोट मैं राख ल्यूं सूं, अर बाकी के तू ले जा, थारे घर खर्चा में काम आ जाएंगे। बाबू, इब तेरे धोरै पीसे तो सै, वा स्कूल धोरै बड़ली दुकान है ना, उसकै मिल जाएगी दवाई, ले आइयो। ठीक सै भाई, मैं ले आऊंगा हांडता फिरता। बाबू, सारे पैसे जनक तै ही देओगे के? मैं थारा कोनी के? बेटा, तू क्यों चिंता करे है? तन्ने पीसे मैं दे दूंगी। ले, खुश इब? हाँ माँ। ठीक सै बाबू, रोटी बन गई होगी, ले घलवाऊँ हूँ। घलवा ले भाई। एक बात तो है श्याणा, माँ बाबू की कदर करना तो जाणै अपने बालक। या बात तो ठीक कह सै। ले श्याणी, बाबू की पिलसण है या। इब इनमें सूट आ जाएगा मेरा। इब तेरी मर्जी है, क्यूकर भी खर्च करिए इनने। न्यू करियो, अमित के ब्याह बाद ना एक दिन शहर ले चालियो मन्ने, फिर बढ़िया शॉपिंग करके ले आऊंगी। ठीक सै, ले चाल पड़ूंगा। ए अंगूरी सा, के करया? ए, आजा बेबे कमलेश, चाय बनवा दूं के? ना, चाय तो मैं ही तन्ने प्या दूंगी, नू बता पिलसण ले आई? हाँ, मैं तो ले आई आज दोपहर में। ए, मैं रहगी, मन्ने सोची तेरे ही गेल्या चाल के ले आऊंगी। ए तो चाल, गेल्या तो मैं चाल पड़ूंगी तेरे। चाल तो फिर पैदल चालना सै, दोनों बतलाती चाल पड़ांगा। चाल तो फिर, इब्बे चाल, फिर वार हो जाएगी। ले स्याणी, हो गया तेरे हैंडबैग का जुगाड़? वाह, हड़प ली बुड्ढे बुढ़िया की पेंसिल। हाँ, माँ ने मेरे ते दे दिए पैसे और बाबू ने जनक ते। चलो, बढ़िया हो गया। और मेरी एक बात और सुनो। के? इब का आपकी तनख्वाह आवे ना, तो उसमें तै 2000 रुपये मेरे खाता में जमा करवा दियो। क्यों? मैं अपना बीमा करवाऊंगी। ऊं तो रुपये जुड़े कोनी, इस बहाने रुपये जुड़ तो जांगे। हाँ, कहवे तो ठीक है तू। अर तेरे धोरे रहवेंगे तो खर्च हो जाएंगे। कदे जनक मांग लेगा, कदे माँ बाबू। और के, आपां ने इब्बे ते ही आगे की सोच के चालना पड़ेगा। काल ने बालक भी होने हैं, उनकी पढ़ाई, फीस, कितना खर्चा हो जाएगा। हाँ, कोई ना, 10 तारीख ने आवेगी मेरी तनख्वाह। जब मैं भूल भी जाऊं तो याद दुआ दिए मेरे ते। याद तो मैं आपे दुआ दूंगी, इसी इसी चीज ना भूल्या करूं मैं। वो तो बेरा है मन्ने। ओहो, इस चप्पल ने भी इब्बे टूटना पाया चोखा। गाम की फिरनी पे ना टूटी, ना न्यू आणा पड़ता घर ती उगाणा। चलो, इब तो घर लवै ए है। ए बहू, सै के कोई सी? हाँ माँ। ए बेटी, मेरी चप्पल टूट गई, तेरे धोरे कोई जोड़ी पड़ी हो तो दे दे मन्ने। माँ, मेरे धोरे तो कोना। फिर पीसे दे दे, मैं नई ले आऊंगी। माँ, मेरे धोरे तो पीसे भी कोना। अच्छा, चल कोई ना, मैं तमन्ना धोरे मांग के देखूं हूँ। हाँ, ठीक सै, मांग लो। बाबू। हाँ बेटा। वा दवाई लगा दी के चीचड़ आली? ना भाई। बाबू, इतनी लापरवाही क्यों बरत्या करो थाम? थारे एक काम जिम्मे लगाया था, वो भी ना करया। अरे बेटा, मेरी बात तो सुणे। हाँ, बोल बाबू। बेटा, वो पिलसण मां तै 500 रुपये राखे थे ना मन्ने, वो मेरी जेब मां तै पड़ गए। बाबू, इब के कहूँ तने? तू सठिया गया, तेरे ते एक 500 का नोट ना संभाला गया। बेटा, बेरा ना कित पड़ गया। बाबू, बस तू रहण दे। अर फिर तो तू वो दवाई भी ना ले होगा। बेटा, दवाई कित तै ल्याऊं था, वो पैसे खू गए। बस बाबू, तेरे पे बुढ़ापा हावी हो लिया, तेरे पे भी किसे काम का भरोसा ना करया जा सके। बेटा, आज क्यूकर बोले तू न्यू? बाबू, ठीक बोलूँ हूँ मैं। बेटा, बचपन ते लेकर इब ताईं ना बेरो तने के के खोया होगा, लेकिन मन्ने तू कदे आज ताईं धमकाया, कदे डांट्या? छोड़ बाबू इन बातां ने वैसे भी। हे भगवान, यो जनक आज एकदम क्यूकर रंग बदल रह्या सै? किसे बात ने लेके परेशान तो नहीं सै यो? ए तमन्ना बेटी। हाँ माँ। बेटी, तेरे धोरे 100-150 रुपये हों तो दे ना मन्ने। के हो गया माँ? तन्ने पीसे क्यां में चाहिए? हे मेरी चप्पल टूट गई, नई ले आऊंगी। रुपये तो कोना माँ मेरे धोरै। के हो गया फिर? बादी ही तो टूटी है। अमित की दुकान पर जाइयो, नई बादी ले आइयो, वा घाल लियो। हे बेटी, उनकी तली भी कती घिस री है, अर ऊं भी ऊपर तै जाड्डे आवे हैं, नई ए ले आऊंगी। माँ, मेरे धोरै तो रुपये कोनी, जब आगले महीने पिलसण आवे, जब ले आइयो। बेटी, मन्नै अपनी सारी पिलसण संदीप तै ही दे दी, उन्हां में तै दे दे थोड़े ही रुपये। हद करे है माँ, 2-3 हजार रुपये सारी जिंदगी चालेंगे के? हो लिए वे तो खर्च। चल कोई बात ना। संदीप बेटा, आ गया? आ तो लिया माँ, और क्यूकर आया करें? तन्नै दिख ना रह्या के? हाँ, आ तो लिया, वो तो दिखे ही है। किमे कहना था के? हाँ बेटा, वो। माँ तावली बोल, मैं थक रहा हूँ। बेटा, मेरी चप्पल टूट गई, एक जोड़ी नई चप्पल ल्याणी है मन्नै, किमे पीसे दे देता। माँ, मेरे धोरै खुद कोनी रपिये, तन्नै कित तै दे दूं? बेटा, घणे ना चाहिए मन्नै। माँ, कोनी मेरे पै, कह तो दिया। अर तू या कातर बांध के जुगाड़ करण तो लाग रही, चला ले जितने दिन चाले, क्यों फालतू में खर्चा करवावे है? बेटा, मेरी एक जोड़ी चप्पलां में के थारै कर्जा चढ़ा है? जिसतै भी कहूँ हूँ, वो ही रुपयां नै नाट जा है। माँ, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है आज, और मत ना करे, समझी? बेटा, या उम्मीद ना थी थारे तै। हे भगवान, यो ही दिन दिखाण खातर जिंदा राख राखी हूँ के मैं? मन्नै के ना करा अपनी औलाद खातर, अर आज ये मन्नै एक जोड़ी चप्पल नहीं दिवा सकते। के बात होगी स्याणा, आज इतने छो में? अरे यार, आज मूड खराब हो गया। ऑफिस में मैनेजर गेल्या बहस होगी थोड़ी। कोई बात ना, ये ड्यूटी की बात ड्यूटी पे ही छोड़ के आया करो, घर नै ल्याण की जरूरत ना है। क्यों खामखा अपना दिमाग खराब करण लाग रहे हो? माँ आती पैसे मांगण लाग गई। अच्छा, वा बूढ़ड़ी चप्पलां के रुपये मांगती होगी? हाँ। मेरे धोरै भी आई थी रुपये मांगण, मैं तो साफ नाटगी। अच्छा? और मैं क्यों देवे थी? मैं फ्री में अपना कटे हुए नाखून ना दूं किसी नै, पीसे की तो बहुत दूर की बात सै। चल ठीक है, नू कर, एक कप चाय बना के ल्या यार, थोड़ा सर दुखण लाग रहा है आज। ल्याऊं हूँ बना के। ल्याओ, यो मेरे तै दो। स्याणी, के हो गया? तू ठीक तो सै? कुछ ना बस। तो किमे हो भी गया होगा, मन्नै बता तो सरी, तेरी आंख्यां में आंसू आ रहे। देख, एक बार मेरी चप्पल देख। चप्पल टूट गई, फिर इसमें रोण की के बात सै? रोणा मन्नै इस बात का ना आ रहा कि मेरी चप्पल टूट गई। रोणा इस बात का आ रहा है कि इस घर में म्हारी इतनी भी कदर ना रही कि कोई हमनै एक जोड़ी चप्पलां के पीसे दे दे। अच्छा? हाँ, दोनों बहू मन्नै टोक ली, संदीप तै ही मन्नै कह्या, पर सारे इसी ढाळ कान्नां भर के तार गए, जणु हम इस घर में फालतू हां। या ए कहाणी आज मेरे गेल्या बणी सै स्याणी। तेरी गेल्या? के होया? हाँ, मेरे धोरै 500 रुपये खो गए। अर जनक मन्नै बहुत उल्टा सीधा बोल्या। न्यू बोल्या, "बाबू, तू किम्मे काम का नहीं, तू सठिया ग्या," बोल्या। यो के हो गया अपनी औलाद कै? हम तो पिलसण के सारे पीसे इननै दे द्यां हां अर काम भी करां हां, फिर भी म्हारी कोई कदर ना रही। स्याणी, टेम बदलण लाग रह्या सै, अर हमनै अपणा बखत विचार लेणा चाहिए। ज्यूं ज्यूं अपणी उम्र बढ़ण लाग रही सै ना, ज्यूं ज्यूं अपणी कदर भी घटण लाग रही सै। यो सब सोच के मन घबरावै है स्याणा। घबराणा किस बात का सै स्याणी? यो तो दुनिया का दस्तूर सै। बुढ़ापा बैरी न्यू ए थोड़ी कहवै सै। माँ बाप ज्यूं ज्यूं बुढ़ा होते जा है ना, औलाद नै बोझ लागण लाग जा सै। स्याणा, तू भी 500 रुपये खो आया। मैं तो न्यू सोचूं थी, तू दिवा देगा मन्ने चप्पल? कोई ना, तू आज आज का टेम काट ले अर मन्ने किमे सोचण दे। तड़के ये इकट्ठे होंगे ना, जब बात करांगे। ठीक है श्याम। हाँ भाई, इब तो थम सारे खड़े सो, मन्ने न्यू बताओ, हम बूढ़ा बूढ़ी थमने बोझ लागण लाग गए के? क्यों बाबू, के हो गया? अरे, तू बुझे है या बात? काल नोरा में किस तरह बात करे था मेरे साथ? अरे इब थारे पै म्हारे ऊपर खर्चण ती 100-150 रुपये भी कोन्या, फेर इस बात का हम के मतलब समझां? फिर के हो गया माँ, एक आधी बार माणस धोरे रुपये ना भी मिले। माँ, तू 100-150 की बात करे है, कई बार तो म्हारे धोरे 10-20 रुपये भी ना रहवे। रुपये तो थारे धोरे होवे हैं भाई, पर खुद के खर्चा खातर होवे हैं, बस म्हारे खातर ना है। माँ, सच्ची में ना थे मेरे धोरे तो, जब मेरे कने होते तो मैं के नाटे थी थमने? भाई, बात इसी सै, जब दोनों टेम की रोटी दे सको बिना झिके तो वा बता द्यो, अर ना दे सको तो वा बता द्यो। बाबू, रोटियां ते कौन नाटे है? भाई, मन्ने सारा देख लिया, दिन भर दिन भर थारे बर्ताव में फर्क पड़ता जा रहा सै। सारी तुम्हारी बुढ़ापा पेंशन ने चाट जाओ सो, अर जब 100-200 रुपये मांग लिया तो उनने भी नाट जाओ सो। के न्यू थोड़ी होया करे मेरे यार। माँ, बाबू, थम के चाहो इब? क्यों खामखा का कलेश कर रहे हो? अरे, हम फालतू का कलेश कर रहे हाँ? म्हारा ए तो घर, अर म्हारी ए कुत्त्यां जितनी भी कदर कोनी इब। माँ, इसा कुछ ना है। माँ, तन्ने चप्पल ही चाहिए तो मेरी आली पहर लिए, मेरे धोरे तीन चार जोड़ी सै। फिर जब मैं तेरे तै के कहूँ थी, न्यू ए तो कहूँ थी, अक कोई फालतू जोड़ी पड़ी हो तो पहरण ने दे दे। अर जब भाई न्यू ए करोगे ना, तो अगले महीने ही पिलसण म्हारे धोरे रखांगे, 1 रुपया भी कोनी द्यां उस माँ तै। बाबू, पिलसण की मरोड़ तो दिखावे ना, यो घर थारी पिलसण ती ना चाल रहा। हम चार जने किमे कमाते ही नहीं के? दोनों कमाण लाग रे, ये दोनों घर का संभालण लाग री, और के चाहो थम? जब तम दोनों कमाओ हो तो के फायदा उस कमाई का, जब थारे धोरे माँ बाप की जरूरत खातर पीसा कोनी? आग ला द्यो इसी कमाई कै। माँ बाबू, इब थम बात ने घणी बधाण लाग रहे हो। क्यों लोगां ने तमाशा दिखा के म्हारी इज्जत की रैली काढो हो? हाय, इज्जत थारे ए सै के? यो घर हमने बनाया अर हमने बसाया, म्हारी कोई इज्जत ए कोनी? पढ़ाए लिखाए, ब्याहे थ्याए, के इस्से दिन खातर अक तम हमने म्हारे घर में फालतू बना दो? माँ बाप सब करें हैं अपने बालकां खातर, थमने के न्यारा ही कर दिया इसा? माँ बाबू, थम तो इसा ही सांझा ताण ला रहे हो, बेरा ना थमने कितना बड़ा पहाड़ तोड़ दिया हो। म्हारे खातर कितना थमने अडानी अंबानी जितना धन जोड़ रखा। बेटा, जितना म्हारे तै बण्या ने, उतना हमने कर दिया। अर इब थम जोड़ लियो, थारी औलाद खातर कितना रुपया जोड़ोगा। याद राखो बेटा, यो बुढ़ापा थारे में भी आणा है एक दिन। तम सदा जवान ना रहणे, थारा शरीर भी एक दिन जवाब दे जागा। ओ भाई जनक, बहुत हो लिए इनके उपदेश, मेरे तै ना सुणे जावें, तन्ने सुणने हैं तो सुण ले। मैं तो तैयार होके ड्यूटी पे जाऊँ। चल सैनी, पाणी घाल दे। चलो। देख ले श्याणा, म्हारी बात इनने उपदेश लागे। माँ, बाबू, छोड़ो इन बातां ने। थमने रोटी खाणी है, आराम से खाई जाओ। थमने फालतू बोलने की किसी से कोई जरूरत ना है। और के, कोई पागल थोड़ी है अड़े, सबने सब बातां का ज्ञान सै। आजकल कोई बावला ना रह रहा। चल सैनी, रोटी घाल दे मेरी, मैं भी खेत में जाऊंगा। चलो। देख स्याणी, आपां ने जो कहणी थी ना, वा इन ताईं कह दी। इब इनके ऊपर सै, ये के करेंगे अर के ना करेंगे, पर तू घणी चिंता ना करिए। देखी जागी श्याणा, ऊपर आला भली करेगा। अर हाँ, जाड्डे आगे सैं, थोड़ा अपना ख्याल रख, जब बीमार पड़ गई ना, तो कई दिन सांस नहीं आओगा। ठीक है। इब थोड़ा शरीर ने कष्ट कम दिए, जितना बन पावै ना अपणे तै, उतना ही करिए। घणी सरदर्दी लेने की जरूरत ना सै। ठीक है श्याणा। और रही चप्पलां की बात, अमित की दुकान पर तै ले आइए, जब पिलसण आओगी ना, जब दे देंगे पैसे, वो के नाटै सै उधार ने। हाँ, न्यू ही करूँगी। बेटा अमित। हाँ ताई। बेटा, एक जोड़ी चप्पल दे ने। आपके नाप की? हाँ। देऊँ ताई। ले ताई, तेरे नाप की सै। रुपया की बेटा। ताई, क्या चीज की चिंता थमने? मैं लिख दूंगा, जनक और संदीप अपने आप दे जाएंगे। ना बेटा, इनके पीसे मैं ही दूंगी। अच्छा ताई, 150 रुपया की है ये चप्पल। ठीक सै बेटा, ये लिखिए ना, मेरी पेंशन मिलेगी जब मैं तन्ने दे जाऊंगी। ठीक सै ताई। ले, काढ दी है धार। मैं तो दुखी हो ली इन डांगरां के कामां में। क्यों, के हो गया? ठीक बुड्ढा बुढ़िया कर लिया करते, उस दिन पाछे तो उनने काम भी छोड़ दिया। तो इब तो करना पड़ेगा, जितना उन पर बढ़िया उनने कर लिया। सुनो, मेरा जी कर रहा है जाडे जाडे कुछ खाण का घाल ल्यूं, थोड़ी गात में जान बनी रहेगी। घाल ले, गाजर पाक बनाओ तो गाजर पाक बना ले, दूध भतेरा है अपने, अर गूंद खाओ तो गूंद घाल ले। जी गाजर पाक भी काढ लूंगी, पर गाजर पाक सारे जाडे भी ना चाले। तो? तो आप दुकान पर तै काजू, बादाम, नारियल और जो सामान पड़ा है ना, वो सामान ले आइयो, घाल मैं आप ल्यूंगी। ठीक सै, ले आऊंगा। ठीक सै। ले होक्का ए पी लें इतने। आए बेटी, आग सै के? आग कित तै आवै थी बाबू, सबेर का सारा खाणा गैस आले चूल्हे पे बणाया सै। आए, एक चिलम भर लेता। दो गोसे लगा ले बाबू, अर सिलगा ले आग। इब हुक्का भी तन्ने बहू भर के देवेंगी के? ले भाई, आज मूंड मंडाया था, आज ए होला पड़ गया। चिलम भरनी थी, आग के, तमाखू भी कोनी। न्यू करूँ सूं, जसवंत कानी चाल आऊँ सूं, उही कन मार ल्यूँ दो का ही घूंट। चल भाई। ओए, मरगी। ए बहू बेटी, कोई सी सुणती हो तो आइयो। ओए, ओह। के हो गया माँ? नू नीचे क्यों पड़ी सै? ए बेटी, ठोकर लाग के पड़गी। तू मन्ने सहारा दे के खाट ती ले चाल। माँ तू भी, एड़े के करण आई थी? पर तेरे ते भी नीचे लटक्या कोनी जावे। आए, तू भी मन्ने ही कहवे है, इसमें मेरी के गलती है? बूढ़ा शरीर हो रहा है, लागी ठोकर। माँ, दुख तो तू आखिर में हमने ही देवे सै। अब तू कौन सी अपना आप उठ के खाट तक चली जावेगी? आखिर में आणा तो मन्ने ही पड़या। ए बेटी, इतना करण में भी दुख लागे है के तन्ने? तेरे माँ बाप भी तो बूढ़े हो रहे हैं, उन गेल भी न्यूए करेगी के तू? देख बुढ़िया, मेरे माँ बाप तक जाण की तो जरूरत आत कोन्या, तन्ने खाट तक चालना हो तो चाल, नहीं पड़ी रह एड़े। ना ना बेटी, चल छोड़ दे मन्ने। बुढ़ी तै भी निचलो ना टिक्यो जावे। अरे संदीप, बेटा रुक। हाँ बाबू। भाई न्यू करिए, शहर में जा सै ना तो तमाखू लेके आइए हुक्का खातर। बाबू, गांव में के तमाखू ना मिलता? अरे वो सत्ते को बढ़िया तमाखू राखे ना, मैं गया था और दिन उस कने, उत्ते ते ले आइए तू बढ़िया सा। ठीक सै बाबू, ले आऊँगा। याद करके ले आइए देखे। ठीक सै। ठीक सै भाई। बाबू भी कोई ना कोई खर्चा वाला काम बता ही रखा है। तनख्वाह पहली ना बढ़ के दे रही, ऊपर ते यो खर्चा। अरे, न्यू क्यूकर लेट मारै है ओड़ाण ताईं? श्याणा, मेरी कोनी आसंग उठण की आज। क्यों? किमे दुखै सै के? सारा शरीर दुखै है। मन्ने लागे तेरे बुखार हो गया, किमे गोली दवाई ली सै? ना, दवाई तो ना ली। फेर किमे चा पाणी पिया सै तड़के का? ना। क्यों, किसे ने भी ना संभाली तू? ना, मन्ने कौन संभाले था। तू एक मिनट रुक। ए बहू, ए उरै आइयो एक बै। हाँ बाबू। आए, थारी माँ के तड़का का बुखार बण रह्या, इसने संभाल कोनी सको थम? हमने के बेरा बाबू, म्हारे तै के किसी ने कुछ बताया है? बेटी, थारा भी किमे फर्ज बणता होगा, इसने चाह पाणी प्याओ किमे, कोई घर नै गोली दवाई धरी हो तो वा दे दियो। हाँ बाबू, पड़ी होगी तो दे देंगे। इब्बे तो वो डॉक्टर भी ना बैठ्या होगा, जे कोई गोली दवाई पड़ी हो तो देखो। हाँ बाबू, मेरे धोरे गोली पड़ी होगी बुखार की, मैं दे द्यूँ हूँ। ठीक सै बेटी, ल्या दे गोली। Our Tu new करे, तू इतने चाह बणा दे अर चाह के साथ कोई बिस्कुट बास्कुट दे दिए, ले लेगी गोली। मैं इतने इसके धोरे ही बैठ्या सूं। ठीक सै बाबू। ले भाई जनक, तेरा सारा सामान तोल के इसमें घाल दिया है, ले जा। कै रुपया कर दिया भाई बिल? 3500 रुपया। अच्छा रे, ये तो घणे कर दिए। सेहत भी तू बणावैगा, जाड्डे जाड्डे खाइयो आराम तै, अर गेल्या बूढ़ा बूढ़ी नै खुआइयो। चल ठीक सै भाई, इब तो रुपये सैं कोनी, लिख दिए, ये फेर देऊंगा। ठीक सै भाई। ठीक सै। स्याणी, होया किमे आराम? ना स्याणा, मेरे तो दूणा जाड्डा चढ़ता आवै है। तो तू न्यू कर, भीतर नै लेट जा अर एक सोड़ और गेर ले ऊपर। संदीप। हाँ बाबू। हाँ भाई, परसों तेरे ताईं तमाखू ल्याण की कही थी, ल्याया तमाखू? ना बाबू। क्यां तै रे? वो मेरे धोरे पैसे कोनी थे बाबू। अरे मेरे यार, जुल्म पाड़ दिया, इसा के लाख रुपया का आवै था भाई। बाबू, काल बाइक ठीक करवाई, उसमें लाग गए रुपये। हद हो रही सै भाई थारे गैल तो। क्यों माथा मारै इनकी गेल्या, ये के म्हारी सुणै है। आ तेरी माँ का हालचाल पूछ्या तन्ने तड़के का? क्यों, के हो गया मेरी माँ के? बूझेगा जब तो बेरा पाटेगा। बुखार चढ़ रह्या है तड़का तै, घर नै गोली दवाई दे रही थी, वा तो दे दी, कोई आराम होया नहीं। डॉक्टर नै बुला दे। बाबू, तू ही बुला ल्या डॉक्टर नै, मन्नै तो ड्यूटी जाणा है, पहली बार हो रही है। अरे, मैं किसके जाके बड़ जाऊं? मेरी गोज में अठन्नी छोड़ो सो थम, ले दे दे रुपये, मैं बुला ल्याऊंगा। बाबू, रुपया का तो रोला है, थोड़ी देर आराम कर लेण दे माँ नै, आप हो जाएगी ठीक। हाँ, हो जाएगी तेरे लेखा तो आपे ठीक। स्याणा, इन दिनां तै डरूं थी मैं, अक भगवान ये दिन ना दिखावै। इब न्यू ला ले, इन पै पूरी ढाल बोझ बण लिए आपां। कोई ना स्याणी, जिंदगी के जितने दिन बच रहे सैं, ये दुख सुख पाए काटणे ही सैं। देख ले, जे किसे नै भी परवाह हो तो मेरी, किसे कै कोई फर्क नहीं पड़ता, सारे आप अपनी मौज में हैं। कोई ना स्याणी, भगवान देखे सै, वो रुखाळा सै अपणा। स्याणी। हाँ। जो जो सामान कह्या था वो सारा ल्या दिया तेरा। चलो अच्छा करया, पर आज तो किमे बनाण का टेम कोन्या, कल बनाऊंगी। संदीप आली बहू नै गैल ला लिए। हाँ, उसनै तो गैल लगाऊंगी, वा आधा खावैगी ना ए। और के? और वो माँ के किमे दिक्कत हो रही के आज? हाँ, बुखार हो रहा है। जा, जाके फेट ले एक बार, अगला महीना शुरू हो लिया है, पिलसण का भी टेम हो लिया। हाँ, जाऊँ सूं मैं। हाँ। माँ ए, माँ, ठीक सै के तू? ना बेटा, मैं कड़ै ठीक सूं। के हो गया तेरे? बेटा, तेरी माँ के बुखार चढ़ रह्या सै। फिर बाबू गोली दवाई, डॉक्टर बुलाया था के? भाई, मन्ने तो संदीप ताईं कही थी, उसने मेरी सुणी ए कोनी। बिना पैसे मैं किसके जाए खड़्या हो ज्या? कोई बात ना बाबू, हो जाएगी माँ ठीक। आजकल ठंड का मौसम है, हो जाया करे खांसी जुकाम तो। जा बेटा, तू बोल ले एक बार डॉक्टर नै। बाबू, मैं बुला तो लेता, पर मन्ने खेत में जाणा है, वो पाणी संभालना है ना। जा बेटा, तू भी संभाल पाणी नै, माँ बाप नै क्यों संभालै? यो भी खाना पूर्ति करण आया था। स्याणी, काल तेरे खाते में 3000 रुपये भेज दिए थे मन्ने। बस न्यूए बात माने जाइयो मेरी, फिर कदे भी मार ना खाओ। जब तो सारी बात मानूं तेरी। ए तमन्ना, जब थारी बात खत्म हो ली हो, तो वे काजू बादाम पीस दे मिक्सी में। चाल बेबे। के बनाओ थम काजू बादाम पीस के? देवर, तन्ने बेरा ही कोन्या के? ना, मन्ने तो ना बेरा। जाड्यां खातर किमी खाण का घालां हां, हमने तो सबकी सेहत का ध्यान राखणा पड़े है। चलो बढ़िया है, बनाओ, बनाओ। तमन्ना चाल, उस काम में मन्ने एकली ने ना छोड़े। ए कोन्या छोड़ूं, मेरे बिना दो टोला भी कोनी करे तू। श्याणा, मन्ने इसा लागे मैं ठीक ना हूँ। बावली हो रही सै के तू? कुछ ना होता तेरे, भगवान पे भरोसा रख। मेरा आखिरी टाइम आ लिया। जितना मैं जिंदा सूं ना, इतने तेरे कुछ ना होण दूं। आज 3 दिन हो लिए, थोड़ा सा भी सुधार ना होया है तबीयत में, और घणी बीमार होती जाण लाग रही हूँ। न्यू क्यूकर ठीक होऊंगी? इन गाम आले डॉक्टरां तै ठीक कोनी हो तू। मैं तन्ने शहर में दिखा के ल्याऊंगा किसे बढ़िया डॉक्टर धोरे। पैसे कित तै आवेंगे? पैसां का ए तो रोला सै ना, मैं तन्ने इतनी दुखी क्यां नै होण द्यूं था। इब का तो पिलसण भी ना मिली सै इस महीने की। जब तो कहूँ हूँ, मेरे ठीक होण की उम्मीद छोड़ दे। तू न्यू जी ना तोड़े, मैं कुछ ना कुछ करूँ सूं। इस निकम्मी औलाद के भरोसे न्यू तो ना जिया जा। श्याणा, श्याणा, कित जा है? अरे अमित। हाँ ताऊ। तेरा बाबू सै के घरां? ना ताऊ, बाबू तो कोनी, किमे काम सै के? अरे भाई, काम तो था, इब तन्ने के बताऊं? ताऊ, मन्ने बता दे, आ बैठ। अरे भाई, एक 2-4 हजार रुपये उधारा दे, पिलसण मिलेगी जब तन्ने दे दूंगा। ताऊ, इसी के बात होगी जो तू रुपये उधार मांगण लाग रहा है? अर तेरे दो दो छोरे कमाण लाग रहे। 2 दिन पहले ही जनक 3500 रुपये का काजू, बादाम अर अड़ंग बड़ंग सामान ले गया है, तू इब रुपये उधार मांगे है, या बात किमे समझ में ना आई। बेटा, तेरी ताई नै 3-4 दिन हो ले बीमार पड़ी नै, अर या निकम्मी औलाद सै ना मेरी, ढंग तै उसका हालचाल भी कोनी पूछे। खुद खातर काजू बादाम खरीदे सै अर अपनी माँ की दवाइयां के पैसे भी कोनी। ताऊ, या बात तो मन्ने आज बेरा लागी। मैं तो न्यू समझा था अक वे थारी खूब सेवा करे हैं। भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, म्हारी बरगी सेवा किसे की भी ना हो तो ठीक सै। ताऊ, मैं गाड़ी लेके शहर जाऊंगा दुकान का सामान लेण। तू न्यू करिए, ताई ने लेके मेरे साथ चालिए, कोई बढ़िया डॉक्टर के दिखावांगे शहर में, और रुपया की चिंता ना करिए। अरे, तू बेगाना हो के मेरे दुख में साझा कर रह्या सै। अर एक वा सै मेरी निकम्मी औलाद, जिस खातर मन्ने सब किमे करया, अर म्हारे धोरे बैठ के हाल चाल पूछण जोगे भी कोनी। कोई ना ताऊ, तू चिंता ना करे, जितरा जितरा मैं बताऊं ना, वेतरा वेतरा कर। अर ताऊ, अभी 1 घंटा बाद चलांगे। ठीक सै भाई। ठीक सै ताऊ। अच्छे भाई। चल स्याणी, हिम्मत सी कर ले थोड़ी सी, हो जाएगी ठीक। मैं तो होऊंगी कि ना होऊंगी बेरा ना, मन्ने तो तू और दुखी कर लिया। किसी बात करे सै, मैं तेरा ख्याल ना रखूंगा तो और कौन रखेगा? और फिर बुढ़ापा में हमने एक दूसरा का सहारा बनना सै। बाबू माँ ने लेके कित जावे है? सुनी नहीं तन्ने, शहर में बड्डे डॉक्टर के दिखा के ल्यावे है बाबू। पर बाबू धोरे रुपये कित तै आए? या ही तो बात सोचण की है, अक इब्बे तो पिलसण भी ना मिली है। अरे धो दे इसने तावले ही, फिर मन्ने खेत। अरे अमित, आज क्यूकर आणा होया? मैं तो नू बूझण आया हूँ, थम यो घर कद खाली करोगे? घर खाली? अरे किसी बावली बात करण लाग रहा है? म्हारा घर है, हम क्यों खाली करां भाई? थारा घर था, इब यो घर मेरा सै। किसी बात करे है, तेरा दिमाग तो ठिकाणा पे सै? जनक, के बात होगी? अरे अमित नू कह्यो घर खाली करो, बता। अमित, तेरी अच्छी बदमाशी चल रही है, न्यू क्यूकर घर खाली करवावे है तू? हद है देवर, किसे किसे मजाक करे है, बावले कुत्ते ने तो नहीं पाड़ लिया? ओ भाई, थारी घणी बकवास सुन ली, इब मन्ने नू बताओ, यो घर कद खाली करोगे? अरे भाई, क्यों मजाक कर रहा है तू? म्हारे पे म्हारा घर क्यूकर खाली करवा सके है? मैं थारे पे थारा नहीं, मेरा घर खाली करवाऊं सूं। यो थारा घर कद तै हो गया? कई साल तै तो हम रहण लाग रहे हैं इसमें। और के, 5 साल तो मेरे ब्याह नै हो ली, आज तक तो कोई आया कोना खाली करवाण। यो घर मेरा सै इब, जै थारै ना यकीन होता हो ना, तो थारे माँ बाप तै जाके बूझ ल्यो। जनक, चल माँ बाबू कै नहीं चाल। चलो। हाँ, आराम है तो। माँ, बाबू, यो सब कुछ हम के सुणन लाग रहे हां? बेटा, के सुणै है? वो अमित नू कह यो घर म्हारा है, थारा कोनी। ठीक है, कह दे भाई। बेटा, यो घर हमनै अमित तै बेच दिया, अर इब यो घर उस्से का है। माँ बाबू, नू क्यूकर कर सको थम? म्हारे तै बिना बूझे घर बेच दिया। सुण रै छोरा, यो घर थारा कद पाछै हो गया? यो घर मेरा था अर सारी जमीन भी मेरी सै, अर मेरा जी करेगा ना जब बेचूंगा। थम कुण सो? बाबू, हम थारे बहू बेटे हां, थोड़ा म्हारे कानी भी देख के चालो। बेटी, तावळी ए याद आगी अक तम म्हारे बाळक हो, ना तो तम तो भूले बैठे थे अक हम भी थारे कुछ लागां हां। बाबू, जै थम इस घर नै बेच द्योगे, तो फेर हम कित रहवांगे? वा थम जाणो, मन्नै के बेरा। मैं तो सारी जमीन बेचूंगा अर शहर में ल्यूंगा एक कोठी अर एक राखूंगा नौकर, वो म्हारी बुढ़ापे में सेवा करेगा। बाबू, किसी बात करो थम? हम कित जावांगे, के खावांगे, कित कमावांगे? बेटा, जब तमनै हम म्हारे घर में फालतू बणा दिए, जब ना सोची तमनै या बात अक ये बूढ़ा बूढ़ी बुढ़ापे में कित जावेंगे, कौण म्हारी सेवा करेगा, अर जब हम बीमार होंगे, कौण हमनै डॉक्टर कै दिखावैगा? बाबू, आज थमनै म्हारी आँख खोल दी। म्हारे धोरै कुछ भी ना था, अर हम फेर भी बेफालतू का घमंड करे बैठे थे। माँ, आज म्हारी समझ में आ गई, जो हमनै करया वो ही म्हारै आगै आ गया। बाबू, इस घर नै ना बेचो, इसी गलती हम आगै ना करां, अर हम थारी खूब सेवा करांगे। हाँ माँ, हाँ बाबू, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी, अर हम थारे बाळक सां, हमनै माफ कर द्यो। बोल स्याणी, के कहवै सै? स्याणा, नू कह्या करैं, नहुआं तै के मांस दूर होया करैं। सैं तै म्हारे ए बाळक, जाओ, कर दिए माफ। देख्या ताऊ, होग्या ना प्लान कामयाब? प्लान के कामयाब हो गया बाबू? के कह रहे हो अमित? मन्नै किमे ना बेच्या, यो सब तो थारी आँख खोलण खातर करया था। सही करया, यो नाटक भी जरूरी था। हाँ, म्हारी भी गलतफहमी दूर होणी जरूरी थी। ठीक है ताऊ, मैं चालूं सूं। ठीक सै भाई। माँ बाबू, आज म्हारे धोरै जो भी है और हम जो भी हैं ना, सब थारे कारण ही है, अर फेर भी हमनै थारी कदर ना करी। या सब तै बड़ी भूल है म्हारी। ठीक है, पर इब आगे तै इसी कोई गलती नहीं होणी चाहिए। ठीक सै माँ। ठीक सै माँ, ना करां। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा